जुगेर गुरु भाईन सेन राम राम, सेन जय सेवालाल। तम देखरे छो जय सेवालाल टीवी, म तमार राठोड रवि। जय सेवालाल टीवी देखरे जे प्रेक्षकगणोन सेन हात जोड़न राम राम, सेन जय सेवालाल। श्री श्री विठ्ठल महाराजेर चरणेम नमन करतो हो, श्री श्री गोपाल महाराजेर चरणेम नमन करतो हो। कांई छ करन कतो ग्राम पंचायती बोनासपुर, वेंकटापुर मंडल, तालुका चिंचोली, गुलबर्गा डिस्ट्रिक्ट एमाई जकोणी कर्नाटक स्टेट एमाई आपण एरांग जकोणी विठ्ठल महाराज करन केन साक्षात रुद्र अवतारी, एक शंकरेर अवतारे नाई पैदा हो जो महाराज आज स्वर्गवास वेताणी जकोणी 16वा जात्रा ई कररे छी, कररे जकोणी वर पूजा, 16वा पूजा छ। कसेन करन कतो विठ्ठल महाराज घण भारी भक्ती कीदो तो, घण मोट शक्ती वेत्ती, अन घणे लोकुन कांई छ भा करन कतो घणे लोकुर दुख दाळ से दूर कीदो तो, अन घण लोकुर बाधान दूर हटाताणी एक संसार सारी घणे लोकुर आपण समाजेर कोरेर गोरेर से घणे आची तराती चलायेन लगाडो तो। भगवान कांई छ भा करन कतो छठी ब्रह्म वर कर्मे माई ही लको कांई को आजु स्वर्गवास वेताणी 16वा वरस जो यो नामेरो जात्रा वेरो छ, वो भोनासपुर तांडे माई ऊ कत्त देखतो ओत्तज ओन दफन करताणी ओर ऊपर गुड़ी बांधताणी। अब मार भाई भिया हई एक भगवानेर भक्त वेत्तो हई करन केन अब ओर भाई गोपाल महाराज मार भाई भक्त वेत्तो, ओर भक्तिन हम कांकरे नी करे आंकरे केन, ओर स्थायी पर जकोणी गोपाल महाराज बणताणी जकोणी आज कांई छ करन कतो वी भी एक साक्षात ब्रह्मचारी पालना कररो छ। ब्रह्मचारी पालना करताणी आपण समाजेन, हर समाजेन कांई छ भा करन कतो सुख दुखेन देखरो छ। कयो पब्लिक आवच वत महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक, तेलंगाणा ती घणे लोक आव अन आताणी केर केर कांई कांई दुख छ, केर केर कांई बाधा छ, ऊ से बाधा से पूछ छ। घण पब्लिक आव, अमास, पुनमेर, हयू सोमवार हर घड़ी पब्लिक आती रच। आचो देवळ भांद मेलो छ गोपाल महाराज। आज सवारेर कांई छ भा करन कतो 15 तारीखेर जकोणी श्री श्री विठ्ठल महाराजेर जकोणी होम हवन पूजा छ, अन यज्ञम छ, अन कांई छ भा करन कतो भजन कीर्तन छ, अन 16 तारीखेर जकोणी अन्नदानम कार्यक्रम छ, 16 तारीखेर भी पूजा छ। ओर सारू असलिंग पूजा कांई छ करन कतो सवार छ 15 तारीखेर। आपण समाजेन कांई छ करन कतो म हात जोड़न केरो छु, भगवाने पर विश्वास करनु चाहे, भगवान छ तोज आपण छा, भगवान न र तो आपण छेनी, भगवाने बिना कुणसी एक काम वेवाळो कोनी। ओर ऊपर विश्वास करताणी आपण आचे मनेती भगवाने धावते रिदे करन कतो आपणेन आचो पावतो रच भगवान। ओर सारू साक्षात ब्रह्मचारी पालना करताणी गोपाल महाराज ओर सेवक बणताणी सेवा करताणी पब्लिकेन सेवा कररो छ। आपण समाजेर कोर गोर जतरा भी छ से अत भोनासपुर विठ्ठल महाराजेर जात्रान आणु, आशीर्वाद लेणु, तीर्थ प्रसाद लेताणी तमार घर परिवारेन सेन दाताणी देताणी सेन आचो सुख शांति वच करन केन म तमनेन जय सेवालाल टीवी वडीती केरो छु। सवार 15 तारीखेर विठ्ठल महाराजेर पूजा छ, सेवेन आणु करन केन भगवाने पर विश्वास रखाड़ताणी आणु, भगवाने धोकणो करन केन म तमनेन राठोड रवि केरो छु। सेन राम राम, सेन जय सेवालाल।